जो कि ये छोटे से एक पर्यटन स्थल हरे। यहाँ पास कुछ इस पर ही हरे भिलाई। तो चलो संगवारी हो, चलथन अब थोड़ा से हमन मैत्री के छोड़ के हमन जावत हवन टेक्निकल यूनिवर्सिटी। ऐसे फील आथे कि मैं भगवान राधा कृष्ण के महल के अंदर म हव। अउ आगे संगवारी हो, गार्डन के अंदर म आए के बाद तो दिल तो गार्डन गार्डन हो गे संगवारी हो। यहाँ क्या बेहतरीन, क्या मस्त लगत हे यार, रात में भी। संगवारी हो, लेकिन मैं रात भर कर दूँ तो मैं मोटा जाऊँ। चाइनीज पकोड़ा ए दे, बरबट्टी आलू का तबाही लगत हे खाए के बाद, भगवान दे से यार। संझा के राम राम, जय जोहार। आप मन के स्वागत हे अपन संगवारी केवल सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आप सब कैसे हो? आशा करत हन आप कोई सब झन अच्छा हो, मस्त हो, स्वस्थ हो। संगवारी हो, अभी हमन के चलत हवय पेपर। तो संगवारी हो, हमन अभी हवन अपन रूम में। तो संगवारी हो, थोड़ा बोर लगत हे। तो संगवारी हो, हमन जावत हवन आज घूमे बर। भाई, हमन कहाँ कहाँ घूमबो, कहाँ कहाँ जाबो, सारा चीज देखाहूँ संगवारी हो। तो बने रहा हमर वीडियो के साथ। त संगवारी हो, हमन भिलाई से अब निकल गे हन पाटन रोड से होते हुए मड़ौदा टैंक स्टेशन म। अउ संगवारी हो, ये हरे ओवरब्रिज, अउ इही ओवरब्रिज के नीचे म होवत हावे संगवारी हो यहाँ पे बढ़िया बाजार। अउ थोड़ा मौसम भी खराब हवय यार, त थोड़ा अच्छा भी लगत हवय। अब हमन पहुँच गे हन अपन यार सत्येंद्र भाई के पास। यार मिला तो। हेलो सर। आइए, मस्त है। सब बढ़िया। और ये हरे संगवारी हो भाई सत्येंद्र के रूम, ये देख सकत हो संगवारी हो, इसने किराए में रथे मन भी। और संगवारी हो, हमर मन बर जैसे पहुँचेन, हमर मन बर लाए हे मैंगो यानी आमा, जेला हमन ह सबो कोई बढ़िया बैठ के खाबो ना बेदे। भाई ह लावत हवे, मजा आगे संगवारी हो। मिर्ची के साथ आमा खाए के कुछ अलग ही मजा रहिथे। मैं तो भारी मजा और सुकून के साथ खाएंव संगवारी हो। ये दे। तो अब हमन जावत हवन घूमे बर। ये हरे भाई के रूम से, भाई से रूम से हमन निकल गे हन। अब हमन जावत हन घूमे ला। कहाँ जाबो यार, पता नहीं संगवारी हो, हमन वहीं जाके दिखाबो आप ला। तो चलथन हम अपन सफर में। ये हरे हमर संगवारी मन बैठ गे हे दे। तो चलो संगवारी, अब चलथन। अब संगवारी हो, हमन धीरे धीरे पहुँच गे हन मड़ौदा टैंक के प्रसिद्ध बांध, जे कि दुर्ग भिलाई म भारी फेमस हे संगवारी हो, जो कि ये छोटे से एक पर्यटन स्थल हरे। यहाँ पास कुछ इस प्रकार ले हवे संगवारी हो। छोटे से पिकनिक विकनिक मनाए बर, घूमे भामे बर अच्छा हवे संगवारी हो। देख सकत हो कितना मस्त लगत हवे। हमन धीरे धीरे आगे तरफ जावत हवन जी। बांध के नज़ारा भी काफ़ी अच्छा बेहतरीन लगत हे संगवारी हो। और ये हरे संगवारी हो, जस्ट मड़ौदा टैंक के पाटन उतई रोड से थोड़ा अंदर घुसे बर पड़थे जी। फिर हमन एदे जावत हवन अउ मस्त लगत हे जी संगवारी हो। थोड़ा मौसम खराब हे तो ठंडा ठंडा हवा भी चलत हे संगवारी हो, तो अउ चार चांद लग गे। यहाँ क्या खूबसूरती संगवारी हो, देख सकत हो। और यहाँ पे सब टाइम पास घूमे फिरे बर सब आए हवे अपन अपन संगवारी मन सन। वैसने ही हम घूमे बर आहन संगवारी हो, सब फोटो वगैरह एदे खींचत हवे। बहुत झन। फाइनली संगवारी हो, हमन पहुँच गे हन, हमन जहाँ घूमे ला हन ते तीन एमन हरे मोर संगवारी। और ए तरफ देख सकत हो संगवारी हो, कई बेहतरीन नज़ारा है। आगे संगवारी ए तरफ जो दिखत है वो हरे भिलाई स्टील प्लांट के जिस प्रकार से नज़ारा है संगवारी हो, ये दे तालाब है, बहुत अच्छा नज़ारा है संगवारी हो। मौसम भी वैसे ही यार गजब। ये भी देख सकते हो संगवारी हो सब कुछ। तो यहाँ पास गाड़ी वगैरह कुछ धोवात हवय, देख सकते हो संगवारी हो, क्या बेहतरीन माहौल है। सब यहाँ पर फोटो शूट वगैरह होवत हे। यही हरे संगवारी हो वो कारखाना के तालाब। और ये मन हे मोर संगवारी मन हे दे। ये संगवारी हो, का बेहतरीन नजारा, मजा आ गया यार बांध देखे में। हे संगवारी। और संगवारी हो, जो सामने दिखत हवे वही हरे भिलाई स्टील प्लांट। देख सकत हो संगवारी हो, कितना दर्शक मन घूमे घामे बर आए हे। आप मन भी शाम के आहू तो ज़्यादा अच्छा लगही संगवारी हो, काबर कि यहाँ कितना अच्छा बढ़िया ठंडा ठंडा सुकून भरी हवा चलथे। और ज़्यादा दूर नहीं संगवारी हो, जस्ट मड़ौदा टैंक से लगे हवय। और सामने जो दिखत हवे संगवारी हो, वो हरे भिलाई स्टील प्लांट। और ओकर जस्ट अपोजिट साइड में हमन हवा संगवारी हो, बढ़िया ठंडा ठंडा मौसम के मजा लेवत हन संगवारी हो। मस्त लगत हे जी। यहाँ पे अभी देख सकत हो संगवारी हो, कैसे पूरा धुआं निकलत हवे कारखाना ले। यही पानी के उपयोग संगवारी हो कारखाना हर करथे लोहा बनाए बर। संगवारी हो, ये रिहिस एक छोटे छोटे से बांध। अब हमन जावत हवन संगवारी हो, अउ आगू ती घूमे बर हमर संगवारी हमला ले जाही, काबर कि वो ह एरिया म रथे, त उही जानथे संगवारी हो, तो हमला ले जात हवे अब एक ठो मंदिर म। तो चलो संगवारी, हम चलथन। संगवारी हो, हम थोड़ा से आएन, फिर हमन ला मिलिस हवे मंदिर। यहाँ पे संगवारी हो मंदिर, एदे मन ह जात हवे मंदिर के अंदर म। जैसे संगवारी हो, इस प्रकार ले हवे। तो चलो संगवारी हो, चलथन अब मंदिर के अंदर। सामने से कुछ इस प्रकार ले दिखथे संगवारी हो, एदे। पहले चप्पल ला यहाँ निकाल लेथन। तो कुछ इस प्रकार ले हवे संगवारी हो, बेहतरीन मंदिर। तो चलो संगवारी हो, चलथन अब थोड़ा से हमन मंदिर के अंदर म। अउ आघू म विराजमान हे जी हमार अंजनी पुत्र पवन सुत नामा, मतलब बजरंग बली। बढ़िया मंदिर मस्त लगत हे संगवारी हो, बढ़िया कलरफुल लगाए हवे, पर हवे जी भगवान शिवलिंग। एदे बढ़िया हमन एकर आशीर्वाद लेन, ओकर बाद संगवारी हो आगे म हवे एक ठो घोड़ा असन, अब काय नइ जानों संगवारी हो, बस घोड़ा असन दिखत हे। ते आगे चलथन जी, त एदे भगवान हनुमान जी हे और आगे म हे संगवारी हो राम लक्ष्मण सीता सहित सबो झन बढ़िया सबके आशीर्वाद ले बर संगवारी हो। बाहर म अइसने ही अउ मूर्ति रखे रिहिस हवे हरे संगवारी हो, आप मन बताओ कमेंट करके, है ना। और ए पार ही दे लक्ष्मी भगवान वगैरह, अउ चलथन आगू डहान त संगवारी हो। ये ती हे भगवान कृष्ण, जेकर हमन ह आशीर्वाद लेथन, अउ एकर जस्ट ऊपर म रखा हवय माँ सरस्वती, अउ ओकर जस्ट साइड म हवे संगवारी हो पंचमुखी हनुमान जी। तो संगवारी हो, ये तो रिहिस हे मंदिर बढ़िया। जस्ट संगवारी हो, ये ह वही बांध के जस्ट रोड म हवे, नेवई रोड म। मंदिर ल घूम डले हन, अब हमन अउ जावत हवन दूसर मंदिर म, आगे अउ मंदिर हवे संगवारी हो, तो वहाँ चलथन हमन ह। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार ले छोटे से मंदिर रिहिस हे। अब कहाँ चलबो? आगे और मंदिर मिलही हमन ला, तो हमन वहाँ चलथन संगवारी हो। तो ये रिहिस जी मंदिर, ये दे कुछ इस प्रकार ले बेहतरीन। अब संगवारी हो, उतई वाला जस्ट मेर ला छोड़ के हमन जावत हवन टेक्निकल यूनिवर्सिटी भिलाई वाला रोड में। संगवारी हो, आगे में एक ठो छोटे से मंदिर हे संगवारी हो, वहाँ हमन जावत हवन अपन संगवारी मन सन। संगवारी हो, हमन रहे हन उतई रोड में, उतई रोड ला छोड़ रहे हन, अब हमन जात हन थोड़ा से अंदर। मंदिर ला घूमेन, ओकर बाद हमन अउ आगे हन अइसने एक ठन और बेहतरीन मंदिर में। एम पीछे दिखत होही संगवारी हो, श्याम श्याम मंदिर। तो चलो संगवारी हो, अब करथन हमन मंदिर के अंदर। ये हरे संगवारी हो श्याम श्याम धाम मंदिर। तो चलो संगवारी हो, चलथन अब मंदिर के अंदर। तो ये मन हे संगवारी हो, मोर संगवारी, जेमन मोर आए हवे। तो चलो संगवारी हो, अब चलथन मंदिर के अंदर। हमन ह कुछ इस प्रकार ले गेट ला दे खोलेन, तो कुछ अइसने दिखथे संगवारी हो, कई बेहतरीन से कारीगरी करे गे हवय। ये देखिए, कुछ इस प्रकार ले दिखथे, ज्यादा बड़ा तो नहीं है, छोटे से हवे, लेकिन बहुत अच्छा हवे संगवारी हो, बढ़िया। और संगवारी हो, थोड़ा शाम भी हो गए है, मौसम खराब है। तो चलो संगवारी हो, यहाँ पे हमन थोड़ा से अपन हाथ पैर। तो चलो संगवारी हो, अब चलथन मंदिर के अंदर। मौसम भी खराब हवे संगवारी हो। अइसने ही संगवारी हो, हमन ह धीरे-धीरे अब आ गे हन मंदिर के अंदर म, अउ मोर संगवारी मन ह एती बढ़िया आशीर्वाद लेवत हे। देख सकत हव जी, कितना मस्त बेहतरीन एकदम रियल महल के जैसे लगत हे संगवारी हो। ऐसे फील आथे कि मैं ह भगवान राधा कृष्ण के महल के अंदर म हव, अउ आगे म जो दिखत हे वही हरे जी हमर भगवान कृष्ण और राधा के सुंदर से मूर्ति, जहाँ कुछ इस प्रकार ले बढ़िया सुंदर से एला डेकोरेशन सजाए गे हवय। और मस्त यहाँ पे एकदम कारीगरी तो लाजवाब है। यहाँ पे हर जगह पे कुछ नया नया कारीगरी करे गे हे संगवारी हो। और साइड में ही एक ठन अउ भगवान के मूर्ति रखाए हवय जी। एदे कुछ अइसने ही ढंग ले बढ़िया एदे रखाए हवय। और ए पार हे संगवारी हो पूरा महल के फील आत हे। मोला तो ऐसे लगत हे कि महले म घुस गे हूँ। ए पार माँ सरस्वती, लक्ष्मी जी हवे। ए दे देख सकत हो जी, कितना बेहतरीन काम, मस्त लगत हे संगवारी हो। आप मन भी ए दे देख सकत हो मस्त। अउ ए पार जस्ट साइड में हावे संगवारी हो, भगवान गरुड़ के मूर्ति और जस्ट नीचे में है भगवान शिवलिंग, जेकर हमन हा बढ़िया आशीर्वाद पावा परेन। अब हमन संगवारी हो, यहाँ मोला सबसे खास बात लगिस यार कि यहाँ एकदम एकदम शांति हावे, कुछ शोरगुल नहीं है। अब ए दे भगवान हनुमान जी है, जेकर भी आशीर्वाद लेन। अब हमन चलथन, थोड़ा देखव मंदिर ला एक बार फिर से मैं देखात हूँ संगवारी हो आप मन ला एक बार सामने से भगवान कृष्ण और राधा जी ला। अब हमन चलथन संगवारी हो, मंदिर के थोड़ा से बाहर। त ए दे मोर संगवारी मन ह मोर इंतजार करत हे, मतलब वीडियो बनात हवे कि संगवारी हो, ये मन देखत हवे। और जस्ट सामने में भी संगवारी हो कुछ हॉल टाइप के हे, जहाँ पे थोड़ा जैसे पुराना जमाना के राजा महाराजा के महल मन में रहे संगवारी हो, वैसने ही यहाँ भी हवे। तो देख सकत हवे दे पीछे से कुछ इस प्रकार है जी। अब संगवारी हो हमन चलबो अब जस्ट ऐसने। अब संगवारी हो बहुत सारा मंदिर ला घूम डले हन। अब हमन संगवारी हमन ला एक ठन पार्क दिखाए बर। ए हरे संगवारी हो भिलाई सेक्टर मड़ोदा टैंक में हवे एक संगवारी हो, देख सकत हो पीछे। तो चलो संगवारी हो चलथन हमन ह अब। स्वामी आत्मानंद उद्यान खेल परिसर नगर पालिका निगम रिसाली। तो चलो संगवारी हो चलथन अब हमन ह गार्डन के अंदर म। संगवारी हो, गार्डन के अंदर में आए के बाद तो दिल तो गार्डन गार्डन हो गए संगवारी हो। यहाँ क्या बेहतरीन, क्या मस्त लगत हे यार। रात में भी इतना सुंदर सुकून और बेहतरीन अनुभव के साथ संगवारी हो, का ही बताऊँ मैं तुमन ला, मोर पर कहे बर मोर पास तारीफ बर शब्द नहीं, इतना अच्छा लगत हे जी। यहाँ रात में भी मस्त हरा भरा घास वास भी जगे हवय दे। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे जरूर बताहू, कमेंट करहू नीचे में। ये दे हे मोर संगवारी मन ह, अब मंदिर के साथ साथ पार्क ला घलो घूम डले हन। संगवारी हो, मोला तो दुर्ग भिलाई में इतना अच्छा पार्क तो कहाँचो देखे बर नहीं मिलिस, इही ह मस्त लगत हे। इतना इसन पार्क तो मैं ह दुर्ग भिलाई में आज पहली बार देखे हूँ संगवारी हो। क्या मस्त साफ सुथरा, कोई गंदगी भी नहीं है संगवारी हो। थोड़ा से रात है, तेकर वजह से अच्छा से नहीं आ पावत हवे, नहीं तो संगवारी हो बाकी ये पार्क तो बहुत अच्छा लगिस हे मोला। संगवारी हो, आप मन के भागत भागत हाथ गोड़ ह कोहनी मोहनी ह फूट फाट गे होही, त आप मन ला बने करना होही। त संगवारी हो, आप देख सकत हो जिम करे वाला आनी बानी के का कथे हे बने हे, का कथे यार एमन ला? हाँ, हमन छत्तीसगढ़िया मन नहीं जानन संगवारी हो, का कथे तइसने कि शहर के मन जानथे, इसने झूलथे उलथे तइसने खावे, जिम विम बनाए के दे बराबर बॉडी साडी बनाना होही, त आ सकत हो, मोला त नहीं आए। पगड़ी सर कमान संभालिए। गड़ी लड़ंग हालत हे। ये संगवारी हो, तोर गोड़ हाथ पिरात होही, त हाथ झूलहू, तहन तोर गोड़ हाथ बने हो जाही। कितना वाला यार, ये उल्टा रहे वाला है। बहुत ही सुंदर जगह। अगर आप शाम को अपना फिटनेस मेंटेन करना चाहते हो तो यहाँ आ करके सर जैसे ऐसे अपने कमर को इधर उधर घुमा सकते हो। संगवारी हो, और कमर अमर पिरा रहा होगा, तो यहाँ कैसे गोल घुमार घूमहू, तहाँ तुम्हारे पिरई हमार गई। हाँ, सर के ही वैसने कर सकते हो। ओकर बाद संगवारी हो, चलथन हो आगू डहा। यार संगवारी हो, बॉडी बनाए के, जिमे कुछ इस प्रकार ले से करना रहिथे। मैं नहीं करो संगवारी हो, नहीं मोर कपड़ा चिरा जाही, ज्यादा बॉडी बन जाही। तो कुछ इस प्रकार ले, कैसे करते हैं आप? ऊपर उठाओ, हाँ। ये। पूरा ऊपर उठाना रहता है। ये संगवारी हो, ये कम से कम 3 मिनट करना रहते। ऊपर उठा करके रखो ना थोड़ा। ऐसे करते हाँ, संगवारी तब हो, प्रेशराइज हो। संगवारी हो, जैसे मैं रात भर कर दूँ तो मैं मोटा जाऊँ, लेकिन मैं नहीं मोटाना है, इसलिए माने हम। इसमें बच्चे लोग बढ़िया खेल रहे हैं। बेहतरीन, बहुत अच्छा, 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 बहुत अच्छा। एकदम। एकदम टेंशन भरी लगत हे, जैसे मंदिर ला घूमे घामे के बाद वहाँ तो अच्छा भी लगिस हे, ओकर बाद थोड़ा मन शांत करे बर हमन आए हवन। यहाँ पे कुछ इस प्रकार ले दे बढ़िया बने हवय। यहाँ बैठे के, घूमत घामत अगर गोड़ हाथ पिरा जाही तो यहाँ बैठ सकत हव, चल बनाए गोवा टाइप के लगत हे। मन। कैसा लग रहा है सर यहाँ? बता सर, कैसा लगा? मोला बने लागत हे। बने लागत। हाँ। तो ये मेर संगी जहुरिया मतलब लाए के मन है कि नहीं है? हाँ यार, बिल्कुल। अब यहाँ मौका मिलही तो अगली बार जरूर आहूँ। बहुत अच्छा लगिस यार, एकदम लगत हे, क्या बताऊँ, ऐसा लगत हे संगवारी हो कि यहाँ बैठे बैठे पूरा रात, यहाँ सुत के पूरा रात बिता देव, मन एकदम सुकून, क्या ही बोले। संगवारी हो, बढ़िया मंदिर, पार्क ल घूमे के बाद हमला लगिस संगवारी हो भूख। अब समय भी हो गए संगवारी हो, रात के लगभग 7 बज गे हे, तो हमन पहुंच गए हन संगवारी हो मड़ौदा के जस्ट ओवर ब्रिज स्टेशन वाला, ओकर नीचे में एक ठो चौपाटी हे संगवारी हो। तिहें हमन अब पहुंच गए हन, सबो के कुछ खाबो पीबो ऐसे करके। भाई सत्येंद्र ह लाए हवे दे मड़ौदा चौपाटी में, तो हमन ह दे इसने ही धीरे धीरे अंदर पहुँचेन संगवारी हो। तो यहाँ आनी बानी के हमला खाए पिए के देखे बर मिलिस संगवारी हो। ऐसे लगत हे कि सबो चीज ला खा पी लेन, लेकिन का करो यार, जेब ह अभी फिलहाल मना करत हे। तो हमन ह अभी हमर संगवारी ह खवही हमन ला, का खवही पता नहीं हे रे, पकोड़ा मिलत तिही तीन जावत हवे मन ह। अरे हमन खावत हन चाइनीज पकोड़ा, ए दे ब्लर आत हे यार। ए दे हमर संगवारी मन ह बढ़िया चाइनीज पकोड़ा के लुत्फ उठाथे भरी बरसात में। संगवारी हो, मैं खावत हूँ, दिखाते हैं मोला। ये संगवारी हो पकोड़ा, ऐसे चिभो चिभो दिखाथे चाइनीज की चटनी में। अब हमन घूम फिर के पुनः पहुंच गेन अपन दोस्त सत्येंद्र के ओकर रूम म। संगवारी हो, देख सकत हो एकर रूम कैसे दिखत हवे, किराए म रबे संगवारी हो, तो इसने कुछ कॉम्प्रोमाइज करके जिए बर पड़थे। अब ये मन ह सुग्घर हमर मन बर बनात हवय खाना, खाना खा के जाहू करके अब्बड़ जिद करिस संगवारी हो, त रुक गेन। ए दे बढ़िया बरबट्टी अउ आलू बनात हे एकर रूममेट भाई हर। अब एती सत्येंद्र भाई हर हमर मन बर बनात हवय। एती ए पार संगवारी देखव, एती चावल बनात हे भाई ह बढ़िया। हमला संगवारी हो, हमन सोचत हन कि हमर रूम आही त हमन खातिरदारी कर पाबो कि नहीं। अब भाई ले सकत हो संगवारी हो, ए दे बेड में बैठे हे, इसने कुछ रूम हे जी। ए दे संगवारी हो, किराए में रहबे त थोड़ा से ऐसे रहे बर पड़थे। अब ए दे संगवारी हो बनात हवे बढ़िया दाल, अब ए पार हवे चावल। भाई मन बढ़िया हमर मन बर खातिरदारी करत हे जी। एते संगवारी हो देखव, इसने खाबे सब कोई काकरो रूम में जाके तो बहुत अच्छा लगथे यार। संगवारी हो, हमन बैठ गए हन एदे खाए बर, अउ हमर सत्येंद्र सर ह बढ़िया खाना ला दे, चावल ला देवत हवय। संगवारी हो देख सकत हो, बढ़िया अवे पर बना हे जी हमर एक झन संगवारी ह बरबट्टी आलू। का तबाही लगत हे खाए के बाद, भगवान देस यार। पूरी मदार, अवे दे साग, ये दे, ये दे। सुन, हमन हा साग ला कटोरी में देथन, दाल ला एमे देथन, मन उल्टा देहू। सब झन के परंपरा अलग अलग हे। मैच का आनंद लेवत लेवत। हो बढ़िया हमन खाना पीना खा ले हन, अब जावत हवन हमर रूम। भाई सत्येंद्र बढ़िया हमर खातिरदारी करिस हे। का का बना रहिस हे? चावल, दाल, सब्जी बढ़िया बना रहिस हे। सुन ना, सुन ना, हमन आ रहे तभी बना रहे हो कि रोज के बनात हो इसने? मेरी बात में चलते रही। हाँ, तो संगवारी बड़ा खातिरदारी करिस हे, अब जात हन जी हमन अपन रूम। हाँ, हाँ, बिल्कुल। तो संगवारी हो निकल गए हन, एदे गली हे पार, बारिश वारिश भी होने वाला है। तो चलो संगवारी हो, अब चलथन अपन घर। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन अपन रूम। तो संगवारी हो, आज ऐसे ही खाली पीली हमन घूमे बर गे रहेन। तो संगवारी हो, मैं एक छोटे से वीडियो में आप सब ला दिखाए के प्रयास करे हूँ। ऐसे ही हमन बांध घूमे ल गे रहेन, मंदिर घूमे ल गे रहेन। तो संगवारी हो, आप मन ला एक वीडियो कैसे लगिस हे? अगर अच्छा लगिस होही तो मोर चैनल लाइक करहू, सब्सक्राइब करहू, अपन संगवारी मन कर शेयर करे बर झन भुलाहू। और मिलथन संगवारी हो एक नया वीडियो में कुछ नया के साथ। तब तक के लिए आप सब झन ला राम राम, जय जोहार।